दा बस्सना। दोस्तो, प्हाड़ें दी सुंदरता, प्हाड़ें दी खूबसूरती और प्हाड़ें दा वातावरण दिक्खियै ते सारें गी शैल लगदा। अस शैह्रा चा उठी आए ते सानूं ते शैल लग्गा करदा, पर इक नार बैठी दी ऐ, उसी पुच्छने आं भई प्हाड़ें दा बस्सना कनेहा लगदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? किरण डोगरा। किरण जी, उ'आं कैसा लग्गेआ प्हाड़ें दा बस्सना? प्योकी बी इद्धर गै न, प्हाड़ें च गै जां? हां जी, हां जी, इद्धर ते बचपने कोला गै प्हाड़ें दा दिखदे आए ते प्हाड़ गै थ्होए। हां जी। इक गल्ल अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, प्हाड़ी इलाके दे बिच खास करियै पैह्ले कंढी दा इलाका होंदा हा, पानियै दी बड़ी तंगी होंदी ही, पराने लोकें ते दो दो द्रोगड़ां सिरा पर चुक्कनियां, उप्परा दोह्रा झुंड कड्ढना। अज्जकल नूंहें ते अजादी ऐ, ना पानी ढोने पौंदा, खाल्ली टूटी गै मरोड़नी ते ना गै दोह्रा झुंड। अजादी खरी ही जां पराना बेल्ला चंगा? पराना बेल्ला बी ठीक था वैसे। अज्ज दी जनरेशन थोह्ड़ी माडर्न स्हाब दी आई दी, थोह्ड़ी ठीक ऐ। ठीक ऐ। अपने अपने कर्म कीते दे। अपने अपने कर्म न, स्हेई। माड़े उ'नें कीते दे हे जेह्ड़े माड़ी पैह्ली ब्होई आइयां। नेईं, नेईं, ठीक ऐ वैसे। उस टाइम रीति रवाज बी उस्सै स्हाब दे हे ना। जी। हून साढ़े टाइम थोह्ड़ा बड़ा चेंज होई दा म्हौल। इक गल्ल होर पता लग्गी भई तुसें पंचैती इलैक्शन लड़ी और सरपंच बी बनी दियां। हां जी, हां जी। अज्ज जेह्ड़ा नारी सशक्तिकरण दा मौका देआ करदी सरकार, एह् जेह्ड़ा औह्दा सरपंची दा पैह्ले सिर्फ बंदें गी थ्होंदा हा, अपने पर एह्का भार चुक्कियै कनेहा सेही होआ करदा कि तुस बंदे दे बराबर अपना विकास करवाई सकदे ओ अपने क्षेत्र दा? बिल्कुल करी सकने आं। इक नारी अग्गें बढ़ने दा मौका मिलेआ इक, ते में गवर्नर साह्ब दा बी बड़ा बड़ा शुक्रिया अदा करनी आं कि जि'नें नारी अग्गें बढ़ने दा मौका दित्ता। पैह्लें नारियां अंदर बेही रौंह्दियां हां, कमरे च बेही रौह्ना, पूरे दिन इ'यै बाड़ी शाड़ियै कम्म करदे रौह्ना, कोई बाह्र दा कोई पता निं होंदा कि बाह्र केह् ऐ, केह् सिस्टम निं ऐ बाह्र दा। ते हून लेडीज़ घर दा बाह्र निकलियां, टीचर, मतलब हर इक कम्म च अग्गें न लेडीज़। टीचर होई गेआ, पुलिस बिच होई गेइयां, होर बी बड़ा बड़ा चले दा न। ज्हाज तक्कर डोआ दियां कुड़ियां। ज्हाज तक्कर डोआ दियां, स्हेई गल्ल ऐ, बिल्कुल। और बंदूकां बी हत्थै फड़ करदियां। हां जी, बिल्कुल, आर्मी बिच बी हैन। जी, लड़ाई दा। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, जिसलै हून एह् औह्दा सरपंची दा थुआढ़े कोल ऐ, उसलै जिसलै पावर मिलदी ऐ ते आखदे उसलै थोह्ड़ा हारा ईगो बी I जंदी बंदे च। हून घर च सस्स गै कुसै गल्ला परा टोकग ते कुतै सरपंची ते निं चलागी जां उं'दी गल्ल मन्नी लैगी? नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ, ऐसा कुछ निं ऐ। जां सच्च बचैरी हून सस्स डरदी आखदी कक्ख निं होनी क्योंकि सरपंच नूंह्। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ, ऐसा कुछ निं ऐ। ओह् दोनों अस इक्कै बराबर आं। इक्कै बराबर आं, दिक्खी लेआ असें औंदे गै, तुस कम्म धंधा लग्गी दियां ते सस्सू हत्थै डंडा हा। हून सस्स दा डंडा चला दा जां थुआढ़ा गै कोई अपने प्यार कन्नै तुसें सस्स गी काबू कीते दा? नेईं, नेईं, ओह् ऐसा कुछ निं ऐ। प्यार गै इक इंसान गी अग्गें लेई जंदा। ते चलो, प्यार रौह्ना चाहिदा, फैमिली च प्यार गै होग ते अग्गें फैमिली बढ़दी। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना, हून निजी सोआल ऐ। हां जी। मां जिन्न जन्म दित्ते दा, ओह् ते सारियें गी बड़ी प्यारी लगदी। बड़ी प्यारी। पर इक मां ओह् बी होंदी ऐ जिस मां ने इक पुत्तरा गी जन्म दित्ते दा होंदा, अपना पुत्तर पले पलाए दा उस नूंह् दा लड़ लाई ओड़दे। ते केईं नूंहां ऐसियां होंदियां, ओह् खाल्ली इक टुक्क भड़ुक्की दा इंतजार करदियां, पले पलाए दा पुत्तर लेइयै ते बक्ख चु'ल्ला बाली लैंदियां। उसलै उ'नें माएं दे ढिड्डा च केह् होंदा जि'नें जम्मियै पुत्तर पालियै बड्डा कीते दा होंदा। ऐसी सोच गी दूर करने वास्तै इक सरपंच होने दे नाते, इक औरत होने दे नाते केह्ड़ी मुहिम चलागे जेह्ड़े अज्ज बच्चे मां प्यो गी छड्डियै बक्ख चु'ल्ला बालदे न? क्या मां प्यो गी छड्डना चाहिदा? नेईं, एह् बिल्कुल गलत ऐ। सस्स इक मां दे समान होंदी ऐ ते जिन्नै सारी उम्र अपने बच्चें गी पालियै बड्डा करना, उ'नेंगी पढ़ाना, स्कूल, हर इक चीज करदी, ते बच्चे बाद च ब्याह् करियै ते एह् किश करन, गलत ऐ उं'दे ताईं। की के पैह्लें अपने मां बब्ब न, ठीक ऐ नी, पैह्लें अपने मां प्यो न, फ्ही अग्गें बीवी बच्चे न। मतलब कि इक्कै बराबर समझना चाहिदा सारें गी। दिक्खी लैओ, चैनल दे सामनै बोला दे, ते जे पुत्तरै ने कल थुआढ़े आह्ले घर आह्ले ने कमाई करियै पैसे माऊ दी तली पर धरियै, फिर तुसें आखना, "नेईं, उद्धर गलत जा दा, मेरे आह्ली पक्खी आ भाई।" ऐसा कुछ निं ऐ, अजकल इ'यां बी अकाउंट बिच आंदे न पैसे, बैंक बिच। एटीएम जनानियें खोह्ले दा होंदा। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। एह् प्यार होना चाहिदा फैमिली बिच। बाकी मां दा जि'यां गल्ल करो, मां ते सस्स दे बिच फर्क की होंदा कि मां आखदे कोई गलती करै, चंड धफ्फा बी लाई ओड़ै ते ओह् चुभदी निं, पर सस्स घरैखी बी चाढ़ियै ते सूल लगदी ऐ। नेईं, ओह् कदें-कदें इ'यां लगदा कि उस टाइम याद आई जंदी ना।